जिलानी रहमतुल्लाह अलैहि नंढड़े ॿारनि सां फरमाईंदा ॿुधो बगदाद में सुभाणे ईंदा आलम इस्लाम में सुभाणे ईंदा पर मां अब्दुल कादिर तो चवां मुंहिंजो ईद उहो ॾींहुं हूंदो हिन दुनिया खे छॾे रहमत वारे नबीअ सां वञी मिली मुंहिंजा हिन दुनिया खे छॾे जरे रवानो थींदो मुंहिंजा दोस्तो न को माल कमींदो न को औलाद कमींदो अचण वारो आहे ताला जो कलाम आहे कब्र में दिलबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार शफाअत आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे उम्मत लाइ कुरान छॾे वियो आहे ऐ मुंहिंजा उम्मतियो मां अल्लाह जो कलाम के नहीं तो इन कलाम के पढ़ंदा वञो इन ते अमल कंदा वञो सकरात में कुरान शाफिया कब्र में कुरान ईंदो महशर के मैदान में कुरान पढ़ण वारे के बख्शाईंदो नबी अकरम नूर मुजस्सम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे अस्सयाम वल कुरान यशआन लिल अब्द नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अस्सयाम रोज़ो रमजान जा रोज़ा अस्सयाम वल कुरान रोज़ो कुरान यशआन लिल अब्द क़यामत दी बाने के बख्शाई दिलबर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथे कुरान नाज़िल थियो कुरान शान वारो किताब कुरान के ॾिसण इबादत कुरान के पढ़ण इबादत कुरान के समझण इबादत कुरान के सीने में जाए ॾियण हिफ़्ज़ करण इबादत क़यामत वारे ॾींहुं महशर जे मैदान में जॾहिं ईंदो कुरान वारो उन जे वातमानी निकरंदो महशर जे मैदान में अल्लाह ताला फरमाईंदो ऐ हाफ़िज़ कुरान दुनिया वारा छा चवंदा हुया अॼु महशर जे मैदान में कुरान पढ़ंदो दुनिया वारा दुनिया जे पोयां दौड़ंदा हुआ दुनिया वारा दुनिया में फाटल हुया उन्हनि खे टेम न मिलियो पंहिंजे बचन खे कुरान न पढ़ायो पर अॼु तूं कुरान पढ़ंदो महशर वारनि खे ख़बर पए त कुरान वारे जो छा शान आहे यकीन हाफ़िज़ कुरान क़ारी कुरान शहीद मोहम्मद दाऊद रहमतुल्लाह अलैहि जे वालिद खे दुख पहुतो हूंदो पर जॾहिं क़यामत वारे ॾींहुं महबूब नबी इनाम ॾींदो महबूब नबी जे हथां अल्लाह ताला इनाम ॾियारींदो छो हदीस मुबारका में आए त क़यामत वारे ॾींहुं महशर जे मैदान में कुछ माण्हू ईंदा जंहिंमें मर्द भी हूंदा औरतूं भी हूंदियूं उन्हनि जे मथे ते ताज हूंदो सिज वांगर चमकंदा उन रोशनाईअ खे ॾिसी महशर वारा हैरान थींदा शायद नबियनि जो जमात पुछंदा मलाइका में केर रहियो हे जो के इज्जत मिलियो हू चवंदा आखिर ज़मान नबी हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा उम्मती आयो जेको इज्जत मिलियो नमाज जे करे रोज़न जे करे हज जे करे खैरात जे करे नाना हू चवंदा असांजा औलाद दुनिया में कुरान पढ़ण विया कुरान पढ़ियूं दुनिया में अल्लाह जो कलाम पढ़ियूं कुरान के सीने से लगायूं सीने में जान ॾिनऊं उन जे बदले में अल्लाह ताला अॼु महशर में असांखे इहो इनाम ॾिनो आहे हिते हाफ़िज़ कुरान ख़त्म कंदो आहे हाफ़िज़ कुरान के हार फेराईंदा आहिनि
मथे ते दस्तार बंदी पटको बददा आहिनि ॿुधाईंदा आहिनि हाफ़िज़ क़ुरान आहे या आलिम दीन आहे पर मुंहिंजा दे दो क़यामत वारे ॾींहुं हाफ़िज़ जो त वॾो मक़ाम पर हुन जे माउ पीउ जे मथे ते ताज हूंदो तॾहिं क्या शिक फरमायो आहे फरमाए तो भले जायो माहिरू संदो सालिह महशर जे मैदान में जिनी के डाज मिलन बियन वेचारिन उजागा जाया गया अगर के जो औलाद कर्नल हुंदो के जो औलाद कमिश्नर हुंदो के जो औलाद जज हुंदो के जो औलाद इंजीनियर हुंदो के जो औलाद डॉक्टर हुंदो ये दुनियावी तालीम दुनिया में रही वेंदो पर जे जो औलाद हाफ़िज़ क़ुरान हुंदो क़यामत ॾींहुं जे अब्बा अम्मा के वठी बख़्श जन्नत वठी वेंदो सुभान अल्लाह रवायतन में अचे तो कुरान जो छा मक़ाम मरण जो टेम ईंदो वक़्त मौत जो वक़्त पहुची वेंदो उन मौत जे वक़्त ही सिलसिलो ख़त्म दुनियावी ज़िंदगी मुनक़ता ख़त्म हाणे उहे मंज़र साम्हूं अचे बीहंदा जन्नत नज़र ईंदो जहन्नम नज़र ईंदो मलाइक रहमत जा लहींदा अचे ॿुधाईंदा ऐं बंदे ख़ुदा जा बाना हाणे हिननि सां तुंहिंजो तालुक़ ख़त्म थियण वारो आहे औलाद रहणो आहे माल रहिजी वेंदो आने अकेले सर कब्र ॾे हलंदे हिन वक़्तु सकरात शुरू थींदो जिन वक़्तु मलाइक साह कंदो क़ुरान सोणे सूरत में अचे साम्हूं बीहंदो अहिड़ो सोनो सूरत अहिड़े ख़ूबसूरत हालत में क़ुरान अचे साम्हूं बीहंदो जो मरण वारो रुॻो हुन जे ॾिसण में मगन थी पवंदो हेॾां रूह निकिरंदो तकलीफ़ कोई हुनखे असर ई कोन हूंदो तकलीफ़ जी मुजाहिदो सुभान अल्लाह जिन वक्त गासिल जे कुरान वारे के गुसल ॾींदा गासिल ॾींदो कुरान साम्हूं अचे बीहंदो ताके दिलासो ॾींदो तो फिक्र न कर अकेलो न आई सभु तोखे दुनिया वारा छॾे विया आहिनि पर मां अल्लाह जो कलाम वठी आहियां छो त तूं दुनिया में मूंसां मोहबत रखंदो गुसल का बाद खड़ी जनाजे के कब्र में ॾींदा कब्र में लाए दफन करे ॾुखो सफ़र अल्लाह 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 ताला कुरान में फरमाए मिनहा खलक़नाकुम फीहा नुईदुकुम व मिनहा नुखरिजुकुम तारतन उखरा ऐ बंदा होशियार थी इन मिट्टी मां तोखे पैदा कयो मिनहा खलक़नाकुम व फीहा नुईदुकुम वरी मोटायूं तोखे इन मिट्टी में मुजाहिद कब्र के अंदर जने बंद करे मोटदा मन मिट्टी दे कब्र में लाए मोटदा पी पांजे पुत्र के कब्र जे हवाले करे मोटींदो औलाद पांजे बाबे के कब्र जे हवाले करे दो पर कुर्बान वणो महबूब नबी कब्र में पांजो दीदार कराइंदो उन कब्र जे अंदर जने कुरान पढ़ियो हुंदो त अल्लाह जो कलाम सोने सूरत में ते कब्र में साम्हूं बीहंदो जिन दफन करण वारा कांधी मोटदा कब्र में ईंदो अल्लाह जो कलाम साम्हूं अचे बीहंदो मयत कनन सां ॿुधंदो दफन करण वारा माइट मूंखे कब्र जे हवाले करे वञनि पिया उन्हनि जे कदमनि जो आवाज़ ॿुधंदो पर साम्हूं अल्लाह जो कलाम अचे बीहंदो पुछंदो भाउर छॾे विया औलाद छॾे विया दोस्त छॾे विया तूं केर आवाज़ ॾींदो अल्लाह जो कलाम कुरान मजीद आया हम अल्लाह जो कलाम आया जेको सुबुह जो सवेरो उथी मूंखे तिलावत कंदो दुनिया वारा पंहिंजे दुनिया जे कम जे फिक्र में हूंदा हुआ तूं निंड मां उथी करे मूंखे पढ़ंदो हुई तू मूंखे ॾिसंदो हुई मूंखे पढ़ंदो हुई जॾहिं दुनिया में तूं मूंसां मोहबत रखंदो हुई तो मां कीअं तोखे कब्र में अकेलो छॾे वञा तोसां गॾु कब्र में रहंदो
सुभान अल्लाह। जो हामी कुरान, जो शाफी कुरान, जो शिफात करण वारो कुरान, जो हिमायती कुरान, उन इंसान जो कहिड़ो मकाम हूंदो। और कुरान के अल्लाह के तो ताकत ॾिनो आहे। कुरान पाण पंहिंजे ताकत जे बारे में ॿुधाए थो, लौ अंज़लना हाज़ल कुरान अला जबलिन लरअयतहु खाशिअन मुतसद्दिअन मिन ख़शियतिल्लाह। अल्लाह तआला फरमाए थो इहो कुरान वो पंहिंजे महबूब नबी जे सीने में नाज़िल फरमायो आहे। अगर इन कुरान के जबल ते नाज़िल करियां, लौ अंज़लना हाज़ल कुरान अला जबलिन लरअयतहु खाशिअन मुतसद्दिअन मिन ख़शियतिल्लाह। इन कुरान के जबल ते नाज़िल कयां त जबल रेज़ा रेज़ा थी वञे कुरान जे ताकत। समझ आदि दोस्त, अल्लाह जो कलाम मलाइका लांदा अकेलो हूंदो, इंसान कब्र में अकेलो हूंदो, पर जिन कुरान पढ़ियो आहे, कुरान ते अमल कयो आहे, जिन कुरान पंहिंजे सीने में समायो आहे, कुरान सोने सूरत में चे बीहंदो मलाइका जो हिसाब किताब में। कुरान के ॾिसी उन मोमिन जे दिल में शौक़ पैदा थींदो, जवाब ॾींदो मर रब्बुका, जवाब ॾींदो रब्बी अल्लाह व मा दीनुका दीनुल इस्लाम। सोने महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरफ इशारो कंदा मलाइका फयक़ूलान लिमा तक़ूल, इशारो करे चवंदा आहिनि सोने सूरत जे बारे में तूं कहिड़ो अक़ीदो रखंदो हुई, तूं छा चवंदो हुई। हू चवंदो मुंहिंजो आका, मुंहिंजो महबूब, नबियनि जो सरदार, रसूलनि जो इमाम, आमिना जो लाल, रहमत लिल आलमीन दिलबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाईंदा मलाइको छॾे ॾियो मुंहिंजो इहो जन्नती लिबास पाराए करे मलाइका चवंदा नम का नौमतुल उरूस, जन्नती लिबास पहिरायो वेंदो। हिकिड़ो कफन असां मुसलमान पंहिंजे हथ सां पंहिंजे माइटनि खे पहिराए कब्र में दाख़िल कंदा आहियूं। अल्लाह ताला जे तरफ़ खां मलाइका जन्नती लिबास पहिराईंदा, ॾींहुं क़यामत ताईं उहो महसूस कंदो त मूंखे जन्नती लिबास पातल आहे। समझ आदि दोस्त, मरण सभिनी क्या है, मौत पर हक है, लेकिन जो हितां कमाए तो वञे उनखे का फिक्र न आहे। उन जे लाइ अल कब्रो रोज़त मियादिल जन्नत, अल कब्रो रोज़त मियादिल जन्नत, मोमिन जो कब्र जन्नत जे बाग़ में बाग़ आहे। शहीद मोहम्मद दाऊद जन्नत में दाख़िल आहे। उन ज़ाहिरी कब्र त मिठी आहे, पर उहो मिठी न आहे, बल्कि उन कब्र ते अगर को मोमिन वञी बीहंदो गोया हींअर जन्नत में बीठो आहे। सोने हबीब फरमायो आहे अल कब्रो रोज़त मियादिल जन्नत, मोमिन जो कब्र सुभान अल्लाह जन्नत जो बाग़ आहे। हींअर गोया जन्नत में वो शख्स आहे बीठो आहे जिन मोमिन जे कब्र ते सुभान अल्लाह। हज़रत उम्मुल मोमिनीन तमाम मोमिननि जी अम्मा जीजा हज़रत बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा फरमाए थी ऐ सोना महबूब नबी जॾहिं क़यामत वारे ॾींहुं माण्हू कहिड़े हाल में उथंदा, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया ऐ मोमिननि जी मां ॿुधां, मां मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाए थो वञा, वो मुझे उम्मत ताईं पैगाम पहुंचा। वो आलिम दीन जिन कुरान इल्म पढ़ी उन ते अमल कई, मखलूक के पढ़ाया समझाया अमल कराया, क़यामत ॾींहुं उथंदो त उनजे जिस्म ते कफन पातल।
उन जो कब्र में भी सलामत ऐं क़यामत में भी कफन जी हालत में पहुंचंदो। बे नंबर ते हाफ़िज़ क़ुरान जे क़ुरान दिल में याद करे पढ़ी करे याद के सजो 30 पारा क़यामत ॾींहुं उथंदो त कफन पातल हूंदो। वो शहीद अल्लाह जे राह में या मखलूक जे दख़ल अंदाज़े सां शहीद थियो आहे जे एक्सीडेंट थे पानी में बुडी वञे या के बाहि में सड़ी वञे या कोई इंसान उनके कत्ल करे या कोई हैवान जे हमलो करे या नांग जे डंग सां या के अहिड़ो को मूंदी अशरात वग़ैरह खाए डंग हणे जंहिंसां हू दुनिया मां वञे त शहीद उन जो कफन जिस्म कब्र में सलामत रहंदो। ॾींहुं क़यामत में उथंदो त उनखे बि कफन पातल हूंदो। ॿियो हाफ़िज़ क़ुरान जुमे जे रात जुमे जेॾी मोमिन दुनिया मां वफ़ात करे उन जो भी कफन जिस्म सलामत रहंदो। 15 शाबान जे रात 27 रमज़ान जे रात ॿिन्ही ईदनि जे रात ॿिन्ही ईदनि जे ॾींहंनि में जेको वफ़ात कंदो कफन सलामत जिस्म सलामत ही तो खुश नसीब इंसान महबूब नबी जो आशिक़ हाफ़िज़ क़ुरान कारी क़ुरान जो तालिब इल्म पढ़ण लाइ वेंदो आहे जेतिरो पंध करे क़ुरान लाइ वञे पियो रहमत जा मलाइका जे पंहिंजा पर विछाईंदा आहिनि। तालिब इल्म लाइ एतिरो इज़त आहे। तालिब इल्म ये तालिब इल्म भी हो हाफ़िज़ क़ुरान भी हो इल्म जे तलब ला हो हाफ़िज़ क़ुरान हो क़ारी क़ुरान हो। ओ छोटे एक्सीडेंट थी पियो डबल मंज़िल हिनखे मिलिया मक़ाम मिलिया क़यामत वारे ॾींहुं सुभान अल्लाह मुजाहिदी दोस्त शहीद क़यामत ॾींहुं उथंदो। शहीद जे मक़ाम खे ॾिसी ॿिया बि हसरत कंदा त काश असां बि शहीद थी वञूं हा त इहो मक़ाम असांखे मिले हा त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो असांखे माशाअल्लाह अब्दुल रऊफ़ वारा बि क़ुरान पढ़नि था। अल्लाह ताला जे इल्म में बरकत ॾे उम्र में ई मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो क़ुरान पढ़ंदा वञो छो त इंसान जॾहिं हिन दुनिया मां वेंदो पोइ उन जो रूह उन इंसान खां ख़ुशि थींदो जेको क़ुरान थींदो जेको ज़िक्र थी छो त हिन दुनिया जे मामलात ऐं आलम बरज़ख जे मामलात में फ़र्क़ु आहे। आलम बरज़ख यानी क़ब्र में माण्हू वेंदो पोइ रूहानी ज़िंदगी आहे जिस्म सां ताल्लुक़ आहे पर रूहानी ज़िंदगी आहे। पोइ रूह जो ग़िज़ा जेको सो अल्लाह जो ज़िक्र आहे रूह जो ग़िज़ा अल्लाह जे कलाम जो तिलावत आहे ऐं अल्लाह जे कलाम जो जेको तिलावत कंदो क़ब्र ते हज़रत सुफ़ियान बिन ऐनिया रहमतुल्लाह अलैह हज़रत सुफ़ियान वॾो आलिम हो बुज़ुर्ग हो अल्लाह वारो हो मदरसे में तालिबनि खे पढ़ाईंदो हो। हुन जो बाबो ऐनिया रहमतुल्लाह अलैह वफ़ात करे वियो। रोज़ानो पंहिंजे बाबा जे क़ब्र ते वञी क़ुरान पढ़ंदो हो। कुझु ॾींहंनि खां बाद वञण खां पाण खे रुकी कुझु ॾींहं मदरसे में क़ुरान पढ़ी बची हिकु रात ख्वाब में सुतो हो तो ख्वाब में ॾिठई त हज़रत ऐनिया पंहिंजे पुट सुफ़ियान खे ख्वाब में पंहिंजो ज़ियारत कराई। हज़रत सुफ़ियान रहमतुल्लाह अलैह पुछियो बाबा केड़े हाल में जवाब नहीं बच्चा मां खुश आया पर तू मुझे कब्र ते छा जेला न अची के मां इन लान जे तो के रोकियो जेके रोकियो कोन आ हुई पाजे मदरसे में तोला कुरान बख्शी बख्शा तो चे ना मुझे कब्र ते ईंदो कर तू मुझे कब्र ते ईंदो आई मुझे कब्र ते ईंदो आई त मूंखे खुशी महसूस थींदो आ मुझे रूह खुश थींदो आ पर उसी पासे में कब्रस्तान में जेके दफन उहे उन मुर्दन जा रूह हली मुझे कब्र में ईंदा तू अचे कुरान पढ़ंदो आई आऊं भी ॿुधंदो आहियां त मुंहिंजा जेके पाड़े सरी कब्रस्तान में दफन उन्हनि जा रूह बि कुरान पढ़ंदा आहिनि। जे बाबा जॾहिं आऊं ईंदो आहियां तो ख़बर पवंदो आहे जे असांजे रूह कला एतिरो ताक़त ॾिनो मरण खां बाद जो तूं घर मां निकिरी तो ख़बर पई
जॾहिं तूं हिते ईंदो आहीं सलाम कंदो आहीं असां तुंहिंजे सलाम जो जवाब ॿुधंदा आहियूं असां बि जवाब ॾींदा पर अमां ज़ाहिरी दुनिया वारे कन सां नथा ॿुधो अभी क़ुरान तूं पढ़ींदो असां ॿुधंदा आहियूं दुआ करे मोटी वेंदो आहीं तूं जॾहिं वेंदो आहीं त मुंहिंजे पाड़े सही क़ब्रस्तान में जेके दफ़न इहे चवंदा आहिनि ये पाड़े सरी या रूह मुख चवंदा त मुबारक हुजे ऐं ऐनिया तुंहिंजो औलाद आलिम आहे क़ुरान पढ़ियल आहे अचे तुंहिंजे क़ब्र ते क़ुरान पढ़ंदो आहे सुरूर असांखे मिलंदो आहे असांजे रूह खे सूर आराम मिलंदो आहे त मुंहिंजा अज़ीज़ो दोस्तो क़ुरान जी मोहब्बत रखो नमाज़ पढ़ो अभी हिते क़ुरान पढ़ंदा वेंदो उन शहीद जा दर्जा त बुलंद थींदा वेंदा जन्नत में हज़रत अबू हुरैरा फरमाइनि था जॾहिं माण्हू हिन दुनिया मां वेंदो को माण्हू नेक अमल कंदो जॾहिं नेक कंदो त उनजी नेकी उनखे सवाब मिलंदो क़ब्र में उनजा मलाइक दर्जा बुलंद कंदा हू पुछंदो ऐ मालिकुल मुल्क ऐ रब करीम दर्जा जो बुलंद पिया थियनि जवाब मिलंदो दुनिया में वो माण्हू जेको तुंहिंजो माइट तुंहिंजो औलाद तुंहिंजो माइट तोला जेको तो ज़िक्र पिया कनि क़ुरान पिया पढ़नि उनजो सवाब पिया मोकिलीनि हिन सवाब जे एवज़ इहो तुंहिंजा दर्जा त बुलंद थियनि था दुआ आहे अल्लाह ताला सां वञी हाज़िरी खे क़बूल फरमाए अल्लाह रब्बुल आलमीन शहीद मोहम्मद दाऊद रहमतुल्लाह अलैहि जा दर्जा त बुलंद फरमाए ॾींहुं क़यामत ताईं अल्लाह ताला उनजे रहमत क़ब्र जे मथे रहमत जो वस्कार करे अल्लाह ताला वालदेन के अल्लाह तुझे भावरन के माइटन के सब्र जमील अजर अजीम अता फरमाए इन आज हर रात प्रोग्राम रात भी प्रोग्राम हुयो अज भी प्रोग्राम है सुबाणे प्रोग्राम है इतवार ताईं लगातार सूमर ताईं का प्रोग्राम थकल है रात दी प्रोग्राम पर किबला खलीफा साहब फोन कयो जे करे हम हाजिर पियो शहीद जे जिक्र अल्लाह करे शहीद जे सदके असां ते अल्लाह करम फरमाए अवां ते भी अल्लाह करम फरमाए अल्लाह ताला सां सभिनि जी हाज़िरी क़बूल फरमाए।